लाडकर। हा। उत्तम महाराज मावखेड। हा। कोणी काही? हा। आणि असे हाव। ये जागे पर एकता आवगे। आहे नी। आणि कार्यक्रम अच्छे तरीके सांभाळायचा। हा। कताई खरोखर केली ने। काही। काळांची आवडी पडेल बाजेवा, सोडविना कोणी माहे बाप। वा, वा, वा। सोडविना कोणी पाठीची बहीण, शेतीची कामी दूर आहे। आहे। कोणी काय? हा। कथा विचार करवाच, जेर जेन देखणं लागच। हा बरं। आणि वेळ मायवर सोनं करताना आपल्याला लिहायचं। वा, वा, वा। आपण मज पामान अशी काय थोडं पाहिजे वात पाहिजे बरी। पाहिजे बरी। आपण काय बळेवाचा। हा। कोणी काय? हा। कारण सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जानकी जगदंबा देवी की जय। गुरु सिंह भगवान की जय। महान तपस्वी शिवराम महाराज की जय। हमारे सेवालाल महाराज जी जन्मेंद्र लाई थी। हमें भजन पूजन काई कळवाळ। कोनी काई? हमारो रेणो कते तो? गामेम कोनी रे? जंगल माई। कोनी काई? राणे माई। कताई तू सेवालाल महाराजांनी भक्ती दिली। हमारा बंजारा समाज सेवा भक्तीला कोनी लागो। अरे देव हमारे संतेला लागे। लागे, लागे हो। देव हमारे संतेला लागे। कताई हरेक समाज देवेला लागतो बी है। पण सेवा जगदंबा देवी, हाई सेवा भायाला लागे, भायाला रे। कताई विचार करे वाच। आज गंगा पूजन। भगीरथ राजा कंती पुण्यतिथी आई। हाई आपण वारंवार काचा। कोनी काय बोलणे तिथी हमारे लालू मामा पवार। ये असं मन केला। भुजंग महाराज। गर्व म्हणजे कधी कोनी येत। आंगडे हमारा जुनो भजन्या जबू महाराज। जबू महाराज। आणि हम देखो तेलवाडी, पोकळी आणि मुखेड हमार बांधे बुंदेच र। 12, हम 12 गोटे में कोई 12 एकादशी। हा, एकादशी 12 महिना एकादशी करा। वा, वा। जना लालू मामा हमारे सोबतेमच, हमारा जगू मामा, लालू मामा। वा। ये दोई जर न रहे तो हमें कतेच कर्म कोनी कराई। हा, हा। हा, अतरा खेलाडी मनक्या र। वा। भोळो स्वभाव येतो। हा। आणि वो विचार, वो स्वभाव माहित लोक विचारो। हा। कोनी काई? हा। जो हमारे सेवालाल महाराजांनी विनंती करा। वा। आगे दिवस दिन सुरुवात करा। वा, वा। सेवालाल बाबालाल। कताई भजन कला है सेवा भाया। तू जते तरी हमारे समाज में आई नी, उते तरी हमारे भले वाची, भले वाला। कोनी काई, कारण के? एरो कोनी न्याय, कोनी नीती। मेरी भाया, मेरी पत्नी, बापू, मेरी पत्नी। कायरी कोनी नीती। हा, खरे। खरे धर्मेरी वेगी फजिती। फजिती। अरे भाई भाई रगत जाणी नातो छ। हा। भाई भाईरो घरे माई जिव्हाळा छ। भाई भाईरो प्रेम छ। देखो तो। हा। वाली आणि सुग्रीवर प्रेम र। वा। कोनी काय? हा। वाली सुग्रीवर प्रेम र। प्रेम र। कोनी काय? हा। कसो प्रेम येतो? वा, वा। कसो प्रेम न चाय? हा, हा। राम लक्ष्मण सरीक प्रेम चाय। राम वनवास निकलो। हा, लक्ष्मण। कैकेयी याडी वनवास लाई। हा। पण जे टेमे प्रिया लक्ष्मण ओ टेमे पण उर्मिला नानी केला गो उर्मिला। हा। भिया वनवासेन जारोच। जाऊचू। भिया वनवासेन जारोच। हा। माई जाऊचू नी। माई जाऊचू। उर्मिला अतराच केला, वहिनी सोबत नी कसेन जायची? जना ज्ञानेश्वर भगवंताने आणि श्री भूमी की दिलो। म्हणून या समस्यावनी थोर, आणिक नाही हे पाप घोर। वा। हा विनाशांची वाघुर प्राण्यासी। वा, वा, वा। भिया जारोच। तू कसेन जायची? हा। जना ओ टेमे लक्ष्मण के लागो, तारे मने माई काई छ कोई मने कळगो। कळो, कळो के लागो। जो हमारे मामान कळो, हा। ओडीन के लागो छोला रांध। हा। मुंगेर फळी छोला काढेन लगायो। हा। आणि तू कळगो। कळो। कोनी काय पण खादो कळो। हा। जना ओ टेमे मरिया उर्मिला के लाग, ई मारे गळे माई हार छ के लागो, हा। ये फूल जर सुरत के लागो सुका जाए। हा। जना ओ टेमे समजलेस की तारे उर्मिलारे पेटी माई कपट आवो, कपट। आहे। जो भाई भाईरो लातो चावछ रे, हा। जो भाई भाईरो प्रेम चावछ, जिव्हाळा चावछ, हा। कताई भजनेम कीधा, काई केछ? काई भोळे जर भगवान, भरोसे नाही। काई आसो पासो रे मत कर अपमान, उकर जाए। काय केला गो? उद्धव महाराज। हा। रामच का भोळो वेतो? हा। चालेल, चालेल, तुम्हाला चालेल। चालेल। हा, करा, भलेच कोण दिन। चालेल। कोणी? म्हणे की जे सत्ययुगे माय। हा। मामा, हमार पेक्षा तो खूप अनुभव छ। हा। सत्ययुगे माय शहाणे छ। हा। कोनी काय? हा। तुझे कोनी येते काय? हा, हा। कोनी येते? कोनी रा? पेलो अवतार मत्स्य बी आडोच वेगो, कच्छ बी आडो वेगो, वराह बी आडोच वेगो, नरसिंह बी आडोच वेगो। हा। बस उभा अवतार कधी आयो? कधी? अरे वामन अवतार उभो लीधो, पण काईच कोनी कीधो। परशुराम लीधो, सहावा अवतार। पण सातवा अवतार जे राम आयो, जना सेरो उद्धार कीधो, उद्धार। ए राजा रावणेर देश संपत्ती। ए अवगुण बाईवर वेगी फजिती। लंका रे मेरे थोडा। राजा रावणेर घर काई कमी र? काई कमी येतो। कोनी काई? हा। 7000 घर तांबे कोनी सोने। हा। 5000 घर तांबे पितळे। हा। 3000 घर तो धूळ मट्टी। कवडा घर वेगे? हा। महाराज, 15,000 घर वेगे। हा। तांडरी कतरी ती? 80,000। 80,000। हा। पण घर कतरा? 15,000। 15। आणि तांडरी कतरी? 80,000। 80,000। बाकी आप विचार कर, 65,000 किलो कसा राहतो? कत घालो छो? कत घालो छो? हा। कोण घर तो लागेल ना? लागेल रे। घर तो लागेल रे ना? हा। हा? हा। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नातू। वो कत बेटे योजी? आणि वर घरेर लोकसंख्या 4300। वाह। हे शास्त्र केलं मग कोनी केलो? हा, हा। कारण की याचा, हे शिशुपाळेरी सांगा कहाणी। ए, मागेला। सत वेगी। हा। वो सुद्धा आई चलेगो। चलेगो। आजू आपण जावा छा। हा। कोनी काई? हा। कदा वेगी भजन केला। काई केस? काई केला? काई? संसार सागर सपनो छ, होतो परताणी, होतो परताणी देख कुण आपणो छ। ए संसार सागर सपनो छ, होतो परताणी देख कुण आपणो छ। होतो परताणी देख कुण आपणो छ। काळांच्या ओढी पडेल बा जेव्हा, सोडीना कोणी माय बाप। कोण सोबतेन आवच? कोई सोबतेन आयेनी। से स्वार्थेरी छ। ए राजा रावण चलेगो मरण। ही माया रे बाजार हे संसार सागर। विभीषण, विभीषण भाई जो कुंभकर्ण भाई जो तो। पण ज्येष्ठ नवरा वाली बरोबर वाया लागेवाळ मंदोदरी। हा। जनावर देव मरिया। वाली बरोबर वाया लागो। हा। पण गोटे में विषय लुचो वर सको। आता हमार भुजंग महाराज को उपदेश लोक बोलला रे, काई काई बोलू करायची केला। हा। महाराज, कोई भी तो महाराज। हा। कोनी काई? हा। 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 तलाव गोटे में विशेष। हा। डबडा। कोनी मुंडो दीठी देवया माता रे भाई रो, कोनी। ए मुंडो दीठी देवया माता रे भाई रो, कोनी मुंडो दीठी देवया माता रे भाई रो। कोनी मुंडो दीठी देवरिया माता रे भाई रो। अरे भाई रो। पेला अवतारे माई भक्त प्रल्हाद हुयो। हा। दूसरे अवतारे माई आनंद हुयो। तीसरे माई उद्धव हुयो। हा। अन चौथे अवतारे माई डबडा मेलता। चौथे अवतारे माई नामदेव राया। वाह। कृष्ण भगवाने कन मलायो लिदो। हा रे। आणि उद्धवेन कन मलायो। आगे अवतारे दोन केला। अवतार तुम्हाला धरण्या कारण उद्धव आहे जरा महादोषी। शाबास। आणि हे सर्व अवतार येणं लागत। हा। चला, केला बा, पेले अवतारे माई तेरे देव सुर। हा। दुसरे अवतारे माई सृष्टा केली छु। हा। तिसरे अवतारे माई सेवा कीदो छु। कीदो। पण चौथे अवतारे माई, हा, त्याला गर्भ कोठारी जावाची। हा। जना ज्ञानेश्वर परमात्मा 14व्या अध्याय माई 29वी ओळ माई कीदो। हा। मातेच्या उदर कुहारी, रज सावलेच्या उदिरा माघारी, पित्यांचे रही दारे, गर्भ साचरे समचरण। शाबास। ती रे गर्भाची यातना नाना परी जीवित नाना कोणा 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 नाना तुळशी मनासी येत असे। वा। इष्टले पुछो इकडे नाकी दोन्ही कुणी केले गर्भावतीचे कष्ट गाढे कोणा पुढे सांगावे। वा, वा, वा। जना शिवराम जन्म लिदो। हा। गर्भ कोठारी जाऊन केला। कोनी केत जाऊ। जना बस पेलो मंदोदरी, हा। वालीरो पेलो मालक मंदोदरी, दुसरो रावण, हा। तिसरो विभीषण। वा। हे तीन मन मालम छ, बाकी काई मालम छेई। कोनी काई? हा। कथा एक भजन बोलन शेवटी राव, मामावर भजन बोलन मग कार्यक्रम समाप्त करू छु। मग काय होत राव? हा, हा। कारण की सर, ए चला चला गाडला हात पुरे विना दिसेनी बाबाला। ए चला। ए वीरा, चारी भाईला तिन्ही भेने केली वीरा। अरे सारी जग आगो, काका आगो, दादा आगो, मामा आगो, गणपत आगो रे। पण एकलो बापले मोठे ठिकाणी कोण रे वीरा? अरे वडील, ए वीरा, ए बाबाला दिसेनी ते करे मांडपे मा, ते करे मांडपे मा। स्वामी माझे कुठं। हमारी ओटेने कैलासेन, प्रकाश भियान, ओटेने जगरन, विलासेन। तो तिन्ही भेने केली वीरा। ये दुई दाणी भेने जुराचा माने मा, जुराचा रामाने मा। हे पुढे खरा दाणी। भाई, अब मूर्ति तुम्हारे दिखावा छे। सूरत से कीरत बड़ी, बन पंखी उड़ जाए, ऐसी दाता लक्ष्मी त्रिलोक में समाए। शाबाश। ऐ मामा चले गो, कीर्ति लार रे वा, कीर्ति लार। कदाई ओटेने कडाम केदा। क्षमा करे सरे भगवान। रण मेरी शक्ती छेनी मारे कना। दया क्षमा रो मांगो। दया क्षमा रो मांगो। श्री हरी केरो अर्जुनेना, सणाल रे अर्जुना मारी मातेना। लेला धनुष बाण हाते। लेला धनुष बाण हाते। अर्जुन केला गो भगवानेना, सगळा भगवान मारी वातेना, काका दादा गण गो सारी उभे मार समोरेना। ओ मारू रा धनुष। ओ मारू रा धनुष। एवढी ती सात अक्षौहिणी पांडवेच, 11 अक्षौहिणी कौरवेच, तुंबळ युद्ध 18 दिन चालूच। आणि ओरे माई विचार करवाचं, फक्त से मरगे, खाली आठ लोक जिवंत रहे, आठ लोक। वाह। आठ लोक जिवंत रहे शेवटे। हा। काही कडवम केच। हा। जरा वटे मरिया। गोविंदा।